ओलगी जोहार हुरमारिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम हुरमर कोड़ेम रअदर हन और एन झुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना B.Ed जोक्खा ता फाइनल लेसन प्लान एकासे बनी, अदी गही पत्त नू निमन एदओन अरा तेंगोन और बुझाबअना गही चिहुट ननोन। ई वीडियो जे रई, ईद विशेषकर कुँड़ुख़ विषय नू जे B.Ed नन्नर, कुँड़ुख़ भाखा नू जे B.Ed नन्नर, अदी गे ईद नलख चिओ, हाँ। तो नीम अख़दर हन का B.Ed second year नू मुंजुरका ख़ोख़ा, यानी फाइनल परीक्षा लिखचका ख़ोख़ा, फाइनल टीचिंग मनी, एकैया एक्सटर्नल गर बरनर का नीन एकासे मास्टर बनोय चाहे मिस्ट्रेस बनोय, अदी गही ट्रेनिंगन एरा गे, हाँ। तो ईद हूँ एंग्है फाइनल टीचिंग गही एन्देर लेसन प्लान हिके, इदिन एन निमन तेंगना और बुझाबअना गही चिहुट ती ई वीडियोन तेंगना गही चिहुट नना लगदन और वीडियोन कमना चाड़ बुझुरकन। एन्देर ना का कुँड़ुख़ विषय नू लेसन प्लान ख़क्खरना का टीचर मास्टर गही सहड़ा बहुत कम ख़क्खरी, आंगे ना इदिन एन निमन ई कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल गही माध्यम ती तेंगना गही चिहुट ननालदन, हाँ। तो एरा ई जे, सॉरी, एन मझी नू तेंगा गे मोधरकन का जे लेसन प्लान जे कमना मनी B.Ed जोक्खा नू अदी गही पत्त नू हूँ एन अनैत बग्गे लेसन प्लान कमचका रअदन जे इंटर्नशिप नू कमना मनी, ईद फाइनल टीचिंग वाला हिके, इंटर्नशिप वाला हूँ एन जुदा ती कमचका रअदन, हाँ। नीम प्लेलिस्ट नू कालर की एरा ओंगदर। तो एरा ई जे कॉपी रई लेसन प्लान गही, आद निमा गे B.Ed college ती ख़क्खरो कालो, और ई जे रई इसन एन ओन्टे छपा सज्जका रअदन। तो ई छपा जे रई इदिन विशेषकर निंग्है एन्देर टॉपिक रई, नीन एन्देर टॉपिकन चाजका रअदर, या अदी ती रिलेटेड ई छपन सअना मनी। तो एंग्है जे रई टॉपिक आद असारी डंडी रई, एन क्लास 9 ती होचका रअदन, और ईद असारी डंडी टॉपिक रई एंग्है, आंगे ना इदी इया एन मुक्कर गही रोवा इदना अरा डंडी पाड़नन इसन फोटो नतगर की ओथरका रअदन और इदिन सज्जका रअदन। संगे संगे अगर निमन इदिन मल्ला सजना तो नीन ई टॉपिक नू एन्देर मॉडल गही इस्तेमाल नना लगदय। तो अइया आ मॉडल गही फोटो हूँ नीम इया सआ ओंगदर, हाँ। तो इया एन रोवा इदना गही छपा सज्जका रअदन। अदी ख़ोख़ा निमा गे name, roll number, registration number, subject, topic, फिर इन्दा क्लास ती निंग्है टॉपिक रई अदिन सअना मनी, फिर नीन एका डेट नू बचतआ लगदय। तो एंग्है फाइनल टीचिंग जे रई आद 10 अक्टूबर 2023 उल्ला रई, आंगे ना इया एन ई डेट नुम सज्जका रअदन। अदी ख़ोख़ा सेशन निंदना मनी का निंग्है B.Ed गही सेशन जे रई आद इवंदा बछर गही रई और इवंदा इवंदा निंग्है सेशन रई अदिन सअना मनी। इवंदा भरचका ख़ोख़ा ई जे कॉपी मनी लेसन प्लान गही अदिन ट्रांसपेरेंट जे पेपर मनी अइया ती कवर नना गे मनी, हाँ। अदी ख़ोख़ा एन भितरे ता एदोन, बहरी ता कत्थन नीम बुझुरकर हन का एन्देर एन्देर भरआ गे मनी इदिन, हाँ। नीम वीडियो नू एंग्है भरचकन एरा हूँ ओंगदर, हाँ। तो एरा का एकासे रई, एरा हुरमी ती मुन्ध इसन डेब्बा तरा नीन एन्देर टॉपिकन चाजका रअदय, गद्य ती या पद्य ती, गद्य रई चाहे पद्य रई, नीन इवंदा बचतआ लगदय। ई लेसन प्लान नू ओन्टे लेसन 35 मिनट गही जे बेड़ा रई, अइया नीन इवंदा बचतआ ओंगा लगदय। अवंदा ता एन्देर इया टाइपिंग नन्तअर की हूँ सआ गे मनी, या तो फिर दौले टूड़र की हूँ मनी, तेंगा गे बेड़ा मा ख़क्खरा, आंगे ना इया एन खुद ती, यानी तंगआ ती टूड़र की एन इया चिपकाचका रअदन। अदी ख़ोख़ा इजु तीना तरा एन्ने लेखा भरना मनी। इसन जे रई, मुंजा ता टीप योजना, यानी कि इदिन हिंदी नू बओत होले अंतिम पाठ योजना मनी, हाँ। तो इया एन कुँड़ुख़ नू टूड़चका रअदन मुंजा ता टीप योजना। अदी ख़ोख़ा लूर कुड़िया गही नामे फिर इन्ने लेखा भरना मनी, हाँ। एरा इसन एन लूर कुड़िया गही नामे मल टूड़का रअदन, एन निमन तिंगका रअदन का एंग्है उर्सलाइन ता एन पहिला कुकोय रअदन जेका इया ती एन कुँड़ुख़ सब्जेक्ट ती एन B.Ed नना लगदन, कुँड़ुख़ भाखा ती एन B.Ed नना लगदन। तो इन्ना जला गा एंगन मतलब पहिले मा मंजकी रहचा, आंगे ना ईर मा तिंगकर रअनर का एंगन एका लूर कुड़िया नू बचतआ काना मनो अदिन, हाँ। तो एंगन एका उल्ला तेंगोर का निंगन आ स्कूल नू काना रई, आ लूर कुड़िया नू निंगन बचतआ काना रई, तो एन आ लूर कुड़िया गही नामेन इसन टूड़ोन चिओन, हाँ। तो एन्ने लेखा हुरमिन भरआ गे मनी, अदिन नीम दौलेकन एरा ओंगदर। एसन एन्ने लेखा सुर्रा जोक्खा, मुल्ली जोक्खा और बचतअना ढर्रा एन एन्देर एन्देर विषय, मतलब एन्देर एन्देर पढ़ाने का जो शैली है उसे मैंने प्रयोग किया है, उसको यहाँ भरना होता है। उसके बाद फिर बचतअना आलो हम इस टॉपिक को पढ़ाने के लिए किन किन चीज़ों की सहायता लिए, मैंने टीचिंग एड्स कौन कौन सो को लिया, उसको भी यहाँ पे भरने के लिए होता है। अदी ख़ोख़ा एन तेंगोन का मतलब एकासे टूड़ा गे मनी, हाँ, तो एरा ई लेखा रई। हुरमी ती मुन्द इसन सोपान भरना मनी। सोपान जे मनी इसन एन प्रस्तुत नन्ना टूड़चका रअदन, इया हिन्दी नू बओत होले प्रस्तुतिकरण मनी, हाँ। अदी ख़ोख़ा टीप गही महबा मनी, फिर बचतअना गही महबा, बचतऊ गही नलख अरा टीप, फिर श्यामपट ता नलख अरा बचतअना आलो, श्यामपट नू नीन एन्दरा एन्दरा टूड़ा लगदय, एन्देर बचतअना आलो गही नीन इस्तेमाल नना लगदय, अदिन चिपकाना मनी। अदी ख़ोख़ा बचउर गही नलख, अदी ख़ोख़ा मुंजा नू, मुंजा नू यानी कि मूल्यांकन, हाँ। तो एरा हुरमी ती मुन्द एन दौ ले तेंगना गही चिहुट ननोन का बचतऊ जे रई आद एकासे कुरओ, मतलब बचतअना कुड़िया नू कुरओ और आद एकासे रिएक्शन ननो अबड़ा गुट्ठिन इसन मुन्द नू तेंगा गे मनी। अदी ख़ोख़ा जे मनी इसन एन इन्ने ननर की एदालदन ताकि निमा गे दौ ले बुझारओ, हाँ। तो इन्ने लेखा मनी। अदी ख़ोख़ा टीप नू ओन्द्रआ गे मेन्ता गुट्ठी मेन्ना मनी। तो अबड़ा गुट्ठिन नीम चैर पाँच बेर नू निंग्है जे रई आद बरना चाही, मतलब नीन एकासे ख़द्दरिन मेन्ता मेनोय और टॉपिक नू ओन्द्रोय, अदी गही पाँच बेर मेन्ता मेना ओंगदय। मुन्दा इसन फाइनल टीचिंग नू तीन बेर या चैर बेर नू नीन अंड़सा ओंगदय, तो एंग्है चौथा यानी पाँचवा बार नू एंग्है असारी डंडी बरचकी रई। तो एन्ने लेखा एन ख़द्दर ती मेन्ता मेंजका रअदन और एन्ने लेखा एन ख़द्दर ती दिम एन्ने एन्देर टॉपिकन बेद्दा गे बाचका रअदन, हाँ। तो एन्ने लेखा कमआ गे मनी, तो एन एन्ने लेखा कमचका रअदन और ईद असारी डंडी नू चला बरचकी रई, हाँ। अदी ख़ोख़ा एन तेंगा बेद्दोन तनी कुना मुंजा नू, यानी कि मूल्यांकन नू ओन्टे ओन्टे मेन्ता कमना मनी, नीम याद ननके, हाँ। एरा तो एन इया मेन्ता कमचका रअदन का असार चंदो नू नाम एन्देर डंडिन पाड़दत, यानी ख़द्दर ती किम एन्देर मेन्ता कमना मनी का, मतलब इया ख़द्दर एन्देरन बुझुरआ लगनर, आर गे एकासे मेन्ता ख़क्खरआ ओंगो, तो एन्ने लेखा एंगा कमना मनी, हाँ। एन्ने लेखा एन कमचका रअदन। तो एन घोखदन का नीम ई पेज ता कत्थन दौ लेकन बुझुरकर हन। तो नन्ना पेज नू नाम अक्कुन एरोत। एरा हुरमी ती मुन्द लीला, सॉरी, कत्थडंडिन बचतअना ती मुन्द एन्देर कवि परिचय यानी टूड़ू या मतलब पाड़ुस गही पत्त नू तेंगना मनी। तो इया ई डंडी जे रई असारी डंडी इदिन पाड़का रअदस मुंजुरका धर्मदास लकड़स। तो आस गही पत्त नू तेंगना मनी मुन्द, मतलब कि कवि परिचय पहिले मनी, हाँ। तो अदिन ईर पूरा नन्नर, पूरा नना गे मनी, तो आर मतलब इसन तेंगना मनी का पाड़ुस एन्देर एन्देर नलख नंजका रअदस, आस गही कुन्दुरना खतरना एका उल्ला मंजकी रई, आस कुँड़ुख़ ख़ोंड़हा गे एन्देर एन्देर नलख नंजका रअदस, अबड़ा गुट्ठिन हुरमिन तेंगना मनी। अदी ख़ोख़ा कविता चाहे डंडी नू बरआ गे मनी। तो एन्ने लेखा मनी, सॉरी, इसन एन मझी नू तेंगा गे मोधरकन का इसन टीचिंग एड नीन हूँ प्रयोग नना ओंगदर। तो इया एन इसन ई टीचिंग एड प्रयोग नंजका रअदन का धर्मदास लकड़स गही पद्दा जे हिके आद एन्देर चान्हो पद्दा हिके। तो चान्हो पद्दा जे रई आद झारखंड नू एकसन स्थित रई अदिन मैप नू एदा गे मनी। तो इसन एन तेंगका रअदन का झारखंड नू चान्हो पद्दा जे रई आद एकसन रई और राँची जिला नू एका चोक्खो नू रई अदिन तेंगा गे एन दौ लेकन इसन मैप गही इस्तेमाल नंजका रअदन। तो एन्ने लेखा नना गे मनी। अदी ख़ोख़ा डंडी गुट्ठी नू बरना मनी, कविता चाहे डंडी रई निंग्है टॉपिक अइय्या बरआ गे मनी, हाँ। ते एन्ने लेखा ई पेज हूँ मुंजरी काली। अदी ख़ोख़ा नन्ना पेज नू नाम एरोत का एन्ने लेखा हुरमिन डंडी गुट्ठिन टूड़र की अदी गही पत्त नू तेंगा गे मनी। नीम इसन खंडावृत्ति हूँ नना ओंगदर का कत्थडंडी जे रई आद दिघा रई तो आधा आधा ननर की पढ़ता ओंगदर। तो इया एन आधा आधा खंड नू ननर की डंडिन बचताचका रअदन। तो एन्देर पहिला खंड नू एन्देर कत्थन तेंगना गही चिहुट नंजका रई अबड़ा गुट्ठिन हुरमिन तेंगा गे मनी। अदी ख़ोख़ा अइय्या ता ओत्था बक जे रई अबड़ा गुट्ठिन, मतलब कि कठिन शब्द गुट्ठी जे रई अबड़ा गुट्ठिन ख़द्दरिन तेंगा गे मनी। तो एन्ने लेखा एन हुरमिन दौ लेकन और पहिला खंड ता मूली कत्था एन्दरा रई, पहिला खंड नू मूली कत्था एन्दरन तिंगका रई अबड़ा गुट्ठिन हूँ टूड़ा गे मनी। तो एन्ने लेखा एन हुरमिन चार्ट नू कमचका रअदन। अदी ख़ोख़ा इदिन एन बचतअना नू इदिन प्रयोग ननोन। तो एन्ने लेखा लेसन प्लान फाइनल वाला कमना मनी। एरा हुरमी नू एन मूल्यांकन नू यानी कि मुंजा नू मेन्ता चिचका रअदन। अन्नेम नीम हूँ कमआ ओंगदर, हाँ। अक्कु नाम नन्ना पेज नू कालोत का नन्ना पेज नू एन एकासे तिंका रअदन, हाँ। तो एरा एन दूसरा खंधा नू, यानी डंडी गही दूसरा खंधा नू एन चला बरचका रअदन। तो अबड़न हूँ एन एका दव ले ख़द्दारिन बुझाबअना गही चिहुट नंजका रअदन और अदिन एन लेसन प्लान नू कमचका रअदन, अदिन नीम एरा ओंगदर, हाँ। तो एन्ने लेखा एन इसन कमचका रअदन। एन मझी नू बआ बेद्दोन, अगर निमन लेसन प्लान कमना नू एकअम दिक दिक मनी तो एंगन कमेंट नन्ना जरूर, एंगन कमेंट जरूर ननके, ताकि एन निमन एकसानुम दिक दिक मनो असन एन सहड़ा नना ओंगोन निमा गे, हाँ। तो नीम एंगन कमेंट नना ओंगदर, एन निमन हुरमी बारी तेंगा गे तैयार रअदन। तो एंग्है एन्ने लेखा ई टॉपिकन बचतआ गे लेसन प्लान कमना मंजकी रई। इबड़ा जे नीम लाल पियर रंग जे एरालदर, इबड़न हुरमिन कोहा कोहा चार्ट गुट्ठी नू कमआ गे मनी। एन इबड़ा हुरमिन आल आलोन कमचका रअदन, इबड़न एंगा गे बचतअना उल्ला होअर की काना मनो और इबड़न एन दव ले कमअर की होओन। इसन ओरे नू नीम ईरकर का एन कड़सा गही छपा कमचका रअदन। तो अदिन एन दव ले, कोहा ले एन कड़सा कमचका रअदन, अदिन एन अउला एंग्है बचतअना नू अदिन प्रयोग ननोन, इस्तेमाल ननोन और ख़द्दारिन बुझाबअना गही चिहुट ननोन। तो एन्ने लेखा लेसन प्लान नू हुरमी लेखा कत्थन तेंगना मनी का डंडी नू एन्देर कत्थन तेंगका रई, इदी गही मूली कत्था एन्दरा रई और ई ख़द्दर गे एंगा गे बचना कुड़िया ता नलख एकासे चिअना रई, फिर सुधरअना एकासे मनो, अबड़ा गुट्ठिन तेंगना रई, और एन्देर एड़पा नलख हूँ चिअना रई, अबड़ा गुट्ठिन हुरमिन गोट्टा लेसन प्लान नू कमना मनी, हाँ। तो एन घुकदन का इवंदा बग्गे लेसन प्लानन नीम दव लेकन बुझुरकर, निमा गे एकसानुम दिक दिक मनो, तो एंगन कमेंट जरूर ननके, एन निमन बुझाबअना नू सहड़ा ननोन। तो एन घुकदन का निमा गे वीडियो इन्फॉर्मेटिव लग्गिया हन, और वीडियो निमा गे तनी कुना हूँ दव लग्गिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके, और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल हूँ सब्सक्राइब जरूर ननके। और एन विशेष कर B.Ed जोक्खा ता बचउरिन बआ बेद्दोन का निमन एकसानुम दिक दिक रई तो एंगन कमेंट जरूर ननके, एन निमन तेंगा गे हुरमी बारी तैयार रअदन। तो एन घुकदन का निमा गे वीडियो दव लग्गिया, और वीडियो निमा गे दव लग्गिया तो प्लीज जरूर कमेंट ननके। तो ढेर बग्गे धैन एंग्है वीडियो नेरा गे।